देखा तो संगवारी हो, कैसे मारत हे मोला भाभिया। जय जोहार और जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के हमारे एक नया ब्लॉग में। त कैसे हो संगवारी हो, आप मन के काम बुता कैसे चलत हे जी, कमेंट करके जरूर बताहू। त संगवारी हो, जैसे कि देख सकत हो, ये दे लइका मन हो गए हे रेडी, अउ सब झन जा चुके हवे अभी समधिन भेंट बर, अउ हमन ह थोड़ा लेट हवन, मतलब हमन भी तैयार होत रहे थोड़ा ना भाभिया। भाभिया ह जात नहीं हे, सबसे पहली तो ब्लॉग के शुरुआत नहीं करे रहे, त मारिस हे मोला नहीं लेगत हस कहिके, अब सबसे पहली मारिस हे। अब ये दे ये मन भी रेडी हो गए हवे, तो चलो संगवारी हो, ज्यादा लेट नहीं करन, जाबो, बने रहो ब्लॉग में कंटिन्यू। त संगवारी हो, जैसे कि आप मन देख सकत हव, अभी हमार बड़ी अम्मा मन ह समधिन भेंट करत हवय, ओखर बाद हमन भी करबो संगवारी हो। पहली बड़े मन ह करही, तेखर बाद छोटे मन के पारी लगही। अउ देख सकत हव, बहुत पानी गिरे रहिस हवय, तेखर वजह से अंधेरा हवय संगवारी हो। बस एक ठो लाइट जलत हवय, यहू लाइट ह ऑटोमेटिक जले वाला हरे, तैसे लगत हे, मतलब मोला लगत हे भाई। अउ चलो फिर देखो, वीडियो के मजा लेवो संगवारी हो। अंधेरा अंधेरा में ते कुछ खास तो दिखत नहीं होही, बाकी तभो देख लो निटोर निटोर के, अच्छा से देखो तो सब दिखही आप मन ला। कैसे भाभिया, है ना? हाँ, हव कहत भाभिया हा मुंडी ला डोलावत हे संगवारी हो। अब ये दे हमर बड़ी अम्मा हा बलावत हवे, सब झन ला बलावत हे। त चलो वीडियो में बने रहो। अब हमर मन के पारी लगही, हमर बड़े बहिनी मन के। संगवारी हो, अब हमर सब बहिनी मन के पारी लग चुके हवय। अउ बहिनी म सबसे पहली अगुवाए हवय हमर व्यास दीदी ह, अउ हमर मुनिया दीदी ह तो ये दे मोर पीछू म लुकाए रहिस हवय, तेला मैं ह आगू करत हवं, चल पहली तैं ह, अइसे कहिके। त फिर चलो, ये दे हमर समधिन मन एक एक करके यहाँ दे पारी लग चुके हवय, अउ ये दे हमू मन ह एती बर, अउ फिर एक दूसर ला गला लगाबो भाई, उही तो समधिन भेंट हे ना। त चलो संगवारी हो, आप मन ह ओरिजिनल वॉइस में थोड़ा वीडियो के मजा लेवव, तेखर बाद थोड़ बहुत गोठियाहूँ महूँ ह भाई। का गोठियावँ, कछु समझ में नहीं आवे संगवारी हो। चलो पहली मोर समधिन भेंट ला देखो, मैं कैसे करे हूँ तेला। आवे नहीं संगवारी हो, मैं ह ना पहली बार करे हूँ समधिन भेंट, मतलब एखर ला पहली मैं एको बार नहीं करे रही, भुला जात रही हूँ घलो महूँ ह। अउ अलवा जलवा आइस हवय तैसे करे हव संगवारी हो, अउ भुलाए हूँ तेला कमेंट करके बताहू हैं। अउ सबसे पहली करथे तिमन हा संगवारी हो ना कपड़ा ला, मतलब साड़ी ला एक दूसर के म डालथे, जो सबसे पहली करथे ओ मन हा, ओकर बाद दूबी खोंचथे, अउ हमन हा एदे अलवा जलवा कर डरे हमन संगवारी हो। बड़े अम्मा मन पहली अच्छा से करिन हवय। अउ मैं तो ओती बर मोला लेट हो गे रहिस हवय, त मैं हा बड़े अम्मा मन के देख नहीं पाए रहे हूँ वीडियो ला, कोई अउ करे हवय संगवारी हो। अउ जैसे कि देख लो जी, अलवा झलवा होए हवय। अउ आप मन कति कैसे होथे तेला कमेंट करके जरूर बताहू। हमार कति तो एदे ऐसे होए हे, काबर पूरा पानी ह ना पूरा बिगाड़ दे हवय संगवारी हो। पूरा डेक वेक बजे रहितिस, नाचे कूदे रहितेन त कुछ ज्यादा ही मजा आए रहितिस, है ना। जब पूरा पानी बिगाड़ दिस त का कर सकथन भाई। संगवारी हो, समधिन भेंट के जस्ट बाद में एदे अब केक कटही संगवारी हो। भतीजा के बर्थडे हरे, मतलब जेकर छट्ठी में आए हन ओकर बर्थडे हरे। बर्थडे अउ छट्ठी सब साथ में मनात हे संगवारी हो। त एदे अब दीदी ह टीका लगाही बाबू के माँ, ओखर बुआ ह, मतलब बाबू के बुआ हरे बड़े वाले। अउ एदे कतना पैसा धराइस हे संगवारी हो, नइ देखे हव महू ह। दीदी वीडियो देखत हवे त कमेंट करबे हो, कतना पैसा धराए हस तेला। अब चलो संगवारी हो, ओरिजिनल आवाज में देखो आप मन ह। Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, and the sun. सकत हव, हमर दीदी आ चुके हवय समधिन भेंट करके। त दीदी, कइसे लागिस हो? केक नहीं पाए तेकर सेती नहीं। हैं? बढ़िया लागिस हे। ममा दाई अउ पूजा के सेल्फी चलत हे संगवारी हो, देख सकत हव। बने खिंचवाना हो ममा दाई। पोज मारना ममा दाई, पोज मारना मस्त ऐसे वाला। ऐसे देखा दे कहाँ थे? अब देला दे तो झांका दे। ए पूजा, ए पूजा, तैं बता ना ओला कैसे स्टाइल मारथे तेला। हाँ, मोला बुला जा। ओ मौसी। तहूँ आ, तहूँ आ। अउ संगवारी हो, देख सकत हव, हमर जीजा आ चुके हवय, ए दे प्रसाद बांटे बर। अब देना जीजा, हमरो कती उती सिरवा देबे। एके झन साली ल देवत हे अपन, देखत हव, अपन पूजा साली के मया म। काय जीते हो? काय जीते हो? हाँ जीजा, का नेता म जीते हस? का नेता म जीते हस? नहीं जीते। वो बताना, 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 बताना। ले। ए धर अगले पद मा। मुंह म डालना। ए ले पगली। सब पागल ना हो, ज्योति के मन नहीं पाए। त संगवारी हो, आज के ब्लॉग में बस इतना ही। मिलबो अब नेक्स्ट ब्लॉग में। अभी के लिए टाटा बाय बाय। वीडियो कैसे लगिस हवय कमेंट करके जरूर बताहू। अब पूरा अंधियार अंधियार तो आए हवय भाई, अलवा जलवा हे तभो देख लू ना। दीदी तोला कैसे लगिस समधिन भेंट करे हन त? प्रसाद खान बहिनी तेकर से। समधिन भेंट करे तेला पूछत हंव। समधिन भेंट करे त हाँ कैसे लगिस? तो तैं बता तो। मैं नहीं देखी, मैं नहीं देखी, तैं बता दे, करे। हमर नहीं बताते, हमला तो अच्छा लगिस हवय, तैं बता ना। हाँ वो। या। मैं गिस होही काट रे वो, मतलब तैं भूल चूक म भुला गे तइसे लगथे। ए नहीं गे रहिस हे संगवारी हो। मैं नहीं करे संगवारी हो, प्रीति लल्ला मन अपन समधी से भेंट करिस हे, मोर ननद नहीं देखत हती, मैं नहीं करे। ऐसा का? हाँ। हाँ, समधी नहीं तो तुमन करे हो जी, मोर ननद लगे ते का। एक ननद लगे, डबल डबल रिश्ते हवे संगवारी। अवे they नाश्ता खाथे। भाई गे तो नाश्ता बहुत देख डरी। टाटा संगवारी हो। बाय बाय। बाय बाय।